जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। जय तपस्वी रामराव महाराज। तो अखिल भारतीय बंजारा समाज, दरिया खोरा पान पाचोळामा रेवाळो समाज, से भाईन विनंती छ, ये बंजारारो हीरा, जेन श्री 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 डॉक्टर रामरावजी महाराज, बंजारारो धर्मगुरु, ही कालेन शुक्रवारी 10 वाजन 13 मिनिटेन निधन वेगो छ। तो दरिया खोरा पान पाचोळामा रेवाळो समाजेन व्हॉट्सअप निमित्तेती इसे संदेश कळाणो छ की सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, मळ जाय धन दौलत, असो हीरा मळ कोनी रे गोरमाटीमा देवीरो भगत। असो हीरा मळ कोनी रे गोरमाटीमा देवीरो भगत। धन मळ जाय, दौलत मळ जाय, पिसा शेती मळ, से मळ जाय धन दौलत, असो कोनी मळ रे बाबालाल तारे सरीको भायारो भगत, असो कोनी मळ रे देवीरो भगत। ई रामराव बापू करोड़ेती देवळ वेगे, करोड़ू जकोण कळस लगाय आयो, करोड़ू जकोण मूर्ति लगा दिनो, जागे जाग मांड दिनो। अन बंजारा समाज ई व्यसने माईती दूर वेन चाय, ई बंजारा समाज जकोण दारू पाणीती दूर वे जायन चाय, ये समाजेर काळजी लेवाळो, ओर आंकीम पाणी लेताणी बोलेवाळो, असो तपस्वी रामराव महाराज, असो तपस्वी रामराव महाराज। दुनियार माई चक्कर मारो, फेरी मारो, जीवेर जकोण हाडका भुकळो किदो, 2500, 4000-4000 किलोमीटर बेंगलुरु ताणी, दिल्ली ताणी, गाडीमा मार गोरमाटी कत तरी आरक्षण मळेन चावछ, मार गोरमाटी सुखी वेन चावछ करताणी रात दन नींद कोनी लीधो, शरीरेन नींद कोनी दिनो। तमार हमारे सारू भूको रो, तमारे हमारे सारू नींद कोनी लीधो बंजारा भाईयो। तरी तम कती वियो तो सवार 10:30 वाजता अंतिम विधीरो कार्यक्रम छ। तारीख, तारीख। हा? तारीख भी केदो। सवार 1 नोव्हेंबर, सवार 1 तारीखीन 10:30 वाजता अंतिम विधीरो कार्यक्रम छ। तो से भाई वेताणी दरिया खोरा पान पाचोळामा वियो, कती भी बंजारा वियो, 13 कोटी, 14 कोटी बंजारा समाज छ। वो बंजारा समाजेन हमारो संदेश पोहरादेवी वडीती आणि गायक मंडळी सामुती संदेश, म प्रल्हाद महाराज बोलेवाळो। तो भाईयो, से वेताणी सेन विनंती करू छू, असो हीरा पुन्हा मळ कोनी, ये हीरार लाभ उठाय सारू, दर्शनेरो लाभ उठाय सारू, पुन्हा पुन्हा आपणेन वो मूर्ति दखाव कोनी, वो मूर्तिन देखे सारू भाईयो, एकच चान्स आजेरो, आज रातेरो आणि सवार परभाती ताणी चान्स, पुन्हा मळेवाळो छेनी रे, मळेनी रे, मळेनी रे। जय सेवालाल। रामराव।